हमन जाने वाला हन अभी मंदिर, हम पूजा करे बर, मतलब। तो संगवारी हो, जाए के पूरा तैयारी हो गे, देखो ये दे। नहीं दिखे लाली। हर हर महादेव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी सुबह के बेरा हो गे, मैं एकदम तैयार हो गई हूँ और हमन जाने वाला हन अभी मंदिर, हम पूजा करे बर, मतलब गांव के नहीं, मतलब कहीं पूजा करे बर। आज हरे महाशिवरात्रि, त जम्मो संगवारी मन ला महाशिवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं हैं। तो संगवारी हो, चलो फिलहाल मैं घर में पूजा कर लेथंव, फिर ओखर बाद जाबो घूमे बर और साथ में पूजा मंदिर जाबो। कहाँ जाबो, त आप मन ला पता चल जाही। तो मैं पूजा की तैयारी करहूँ। तीवर देखो माँ मन हे, अरे तीवर पूजा की तैयारी चलत हे जी। संगवारी हो, अभी हमर घर के चलत हे, तीवर देखो पूजा लल्ली करत हे, फिर मैं करहूँ, फिर तान ओकर बाद जाबो मंदिर। हमन जाने वाला हन, महाशिवरात्रि हरे संगवारी हो आज, त कोकड़ी मेला जाबो वहीं मंदिर। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में मन बने रहो। संगवारी हो, हमन जाथन कोकड़ी के मेला। एदे रास्ता हरे संगवारी हो, ए देखो, और एती पहुँचने वाला हन, कार वगैरह मन सामने में जात हे संगवारी हो। ए देखो, पहुँचने वाला हन हमन कोकड़ी मेला। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गए हन कोकड़ी मेला। और देखो, कुछ ऐसे हेवे, आगे में अभी ज़्यादा भीड़ नहीं हो है, थोड़ा जल्दी से आगे भीड़ हो जाथे मंदिर ऐसे करके। तभी आहन, ए देखो लल्ली और ए भी आ हेवे, हमन तीनों झन आहन, लल्ली में और ए तीनों झन। और अभी जात हन अभी ए हरे रास्ता मंदिर जाए के। सही में ज़्यादा भीड़ ही नहीं दिखत हे, बढ़िया है। एती बर पहुँच गए मंदिर। मंदिर कुछ इस टाइप से संगवारी हो, भोलेनाथ के मंदिर हरे, बाहर के लोकेशन हरे संगवारी हो। देख सकथो पूरा लाइन लगे हे लड़का मन ह पूरा। और इती बर मैं भी लाइन लगहूँ संगवारी हो, मैं एदे देख सकथो मैं हबो अभी। और हमू मन पूरा लाइन लगे हन, मैं लड़की तरफ लाइन लगहूँ, ए तरफ लड़का मन हे पूरा। ये देख सकथो पूरा बाहर में इतना ज़्यादा भीड़ हे संगवारी हो, पूरा एकदम ज़्यादा लाइन लगे रहिस हे, पूरा आसपास में भी एकदम ज़्यादा भीड़ रहिस पूरा। और फाइनली ये देखो, लाइन लगे के बाद पहुँच गए हमन ह मंदिर अंदर। अभी अंदर में नहीं गए हैं, जस्ट गेट के पास गए, सामने गेट वाले में संगवारी हो। ये देख सकते हो एकदम ज़्यादा भीड़ है, पहले पेला हो पूरा ढकेला। और फिर पहुँच जबो फिर मंदिर में, थोड़ा से बचे हेवे मंदिर में जाए बर, भीड़ के वजह से जात नहीं है जल्दी जल्दी। फिर पूजा करत त एक एक करके जात हे, त जात जात संगवारी हो। तो बाहर के कुछ ऐसे अउ हे, पूरा लोकेशन पूरा भीड़ हे, त बहुत ज़्यादा भीड़ रहिस हेवे। नहीं दिखे लाली। देखो मंदिर में बहुत ज़्यादा भीड़ संगवारी हो। देखो पूरा फूल वूल चघात हे, तुरंत हटारा जा संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ की वजह से। और इतना ज़्यादा भक्त हो गए हैं भोलेनाथ के, तो पूछो मत ही संगवारी हो। और ये देखो बाहर के लोकेशन कुछ ऐसे हेवे, सब बाहर में पूरा टीका वगैरह लगा संगवारी हो। तो हमन तो नहीं लगा हन, घर से लगा के चले गए रहेन त, और सब लगवात हे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह फाइनली दर्शन करके निकल गए। बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, वहाँ के वीडियो ज़्यादा नहीं बना पाए हूँ, काबर छोटे से बना हूँ, काबर भीड़ ही तेकर वजह से मोबाइल वोबाइल गिर जाही, धक्का धुक्की वैसे करके ना नहीं बनाओ। और दर्शन करें अच्छा से, लेकिन बहुत ज़्यादा भीड़ ही संगवारी हो। और दर्शन करके आके ना घूमबो मेला, जैसे तो मेला मिठाई का एक नंबर है। देखो नंदी भगवान में हमन ह फूल चघाथन संगवारी हो। अभी लल्ली चघाथे, लल्ली में और वो तीनों झन गे रहेन त फिर मैं चघाहूँ फूल। ए ना मंदिर के जस्ट बाहर में संगवारी हो, बहुत बड़े हवे नंदी भगवान ह, तो वही में फूल वगैरह चघाथन संगवारी हो। देख सकथो मस्त दिखत हे नंदी भगवान ह, भोलेनाथ के सवारी हरे संगवारी हो। तो मस्त फूल चघा के पाँव परे हन, मस्त अच्छा लगिस संगवारी हो, मस्त से। और इति बर देख सकथो, इतना झूलना में लइका मन झूलथे संगवारी हो, बहुत एक से एक झूलना आ रहिस हे, आकाश झूलना, बहुत सारा झूलना रहिस हे, तो बहुत सारा झूलना के नाम याद भी नहीं है और बहुत सारा के तो बतात हों। इति बर देखो, बहुत एक से एक झूलना आए रहिस संगवारी हो, पूरा देखेन, पूरा मेला भर घूमेन त मस्त। और इति सांटी वगैरह रहिस हेबे नीचे में, तो वही सब देखत हे संगवारी हो। और हमन ह पूरा झूलना उलना देखेन, पूरा मड़ई वड़ई घूमेन, अच्छा लगिस हवे। और इति बर हमन ह अब रास्ता म हन, अभी घर जाबो ऐसे करके ना जात हन संगवारी हो। ये दे देख सकथो ये दे, और अभी गे नहीं हन गाड़ी के पास, फिर अभी जात हन रास्ता म हमन ह। तो संगवारी हो, हमन मेला घूम चुके हन, अब घर जाए बर आत हन, मतलब घर जाबो, अभी तो गाड़ी हो जगह, तो घर जाबो, अभी घर नहीं जान, थोड़ा से सगा घर जाबो, मतलब मौसी यहाँ जाबो संगवारी हो, तो वही जाके मिलथों आप मन ला। चलो अपन पूरा ब्लॉग में बने रहो। एकदम ज़्यादा भीड़ संगवारी हो, आप मन सामने मतलब ब्लॉग में देखो, वीडियो में बहुत ज़्यादा भीड़ रहिस हेबे, और लेकिन दर्शन करेन भगवान के अच्छा से। तो चलो अभी फिर मिलथों आप मन ला। इति बर देखो संगवारी हो, बइला गाड़ी, बहुत दिन के बाद बइला गाड़ी देखेन संगवारी हो। पहिली के मन अइसने बइला गाड़ी में मस्त जाए संगवारी हो। अब तो सब बाइक कार हो गए हवे, तो ज़्यादा जाए नहीं, लेकिन कोई कोई जाथे। तो देखो संगवारी कितना मस्त तैयार करके लेगे हे बइला मन ला पूरा। और इति बर अब हमन जाथन मौसी घर, अभी घर नहीं जाथन संगवारी हो, सीधा मौसी घर जाबो। मौसी घर थोड़ा से बैठे के बाद जाबो घर। तो वही देखो अभी गाड़ी मन, हमन अभी पहुँचने वाला हन मौसी मन घर पास में। तो संगवारी हो, हमन आ हन अभी मड़ई घूम के मौसी घर। हाँ, उपास हन मौसी हमन ह। देखो मौसी ह, देख चाय बनात हे। हाँ, ललियो में उपास हन। और देखो मौसी मन के घर, मौसी लल्ली मन ह बैठे हे। अउ हमन अभी यहाँ संगवारी हो मंदिर गे रहे ना, वहाँ से त मौसी मन के गाँव ह पास में हवे, ज़्यादा दूर नहीं है पोकड़ी मेला से। तो वही मौसी घर आए हन ना, थोड़ा बैठबो मस्त से, तहाने फिर घर जाए बर निकलबो। अभी थोड़ा धूप हे त थोड़ा मस्त बैठ उठ के आराम आराम करके ना घर जाबो हमन ह। तो ये मौसी घर आन, मौसी ह। और ये देखो, ये भी यहाँ बैठे रहिस हे अंदर में, तेन ह निकलत हे। और मैं ह बाहर पार हूँ अंगना में। मौसी मन के घर मस्त गुलाब फूल फूले हे। टन, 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 टन। देख ना, कुछ नहीं बोले, हक्का भर के मड़ई। चलो संगवारी, अपन ब्लॉग में बने रहो। देखो मौसी चाय धर के आए। दे, मैं पीहूँ भैया। मैं बोले हूँ, गलत मत बना भी चाय और कुछ नहीं। मैं पीहूँ, देना था। हाँ, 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 मामी आई थे प्यार। देना, मैं पीहूँ। मैं कल रात पीऊँ, मैं मौसी नहीं पीऊँ। कल शरबत बना। नहीं, शरबत मत बना कुछ का। चाय। भात खाऊंगा। चाय का नाम पे रे, बाबा जो यहाँ में थे ना, ठंडा वाले थोड़ी तेल मिला बना दे। संगवारी हो, हमन हा मौसी घर आ रहेन, तेन हा अभी घर जाने वाला हन। अरे देखो मौसी, हाँ, ए मौसी अउ राम कहाँ लुका ना रे? चला कुछ बोले। अउ मोर भाई मन भी आहे, अउ इतनी भाभी भी आहे। देखो, एमन भी मड़ई आ रहिस त सब मुलाकात होगे एकरे कर। अउ राम, ले राम कुछ बोलना है, कुछ नहीं बोलोगे। त अभी हमन जाने वाला हन। डालहूँ चाहिए, चला डालहूँ ना मौसी, ले मौसी कुछ बोल। वाह, मोर त मुँह काना बने नहीं। ये दादा। त हमन अब घर जाए बर निकलत हन संगवारी हो, सीधा घर जाबो डायरेक्ट। बहुत ज़्यादा धूप भी हेवे, उपास हन, एकर वजह से वो काम भी करे लगी घर में। त चलो हम जाथन। ले भाभी कुछ बोल ना। ले नो कहीं बोल। ए भी उपास हे संगवारी हो, हमें उपास है, सब झन उपास है। तब हमन जाथन घर, तब हम पूरा ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, फाइनली मैं आ गई हूँ अभी घर। मैं भी घर में संगवारी हो, मंदिर घूमे गे रहे, मतलब मेला गे रहे महाशिवरात्रि के, आज श्री कुकड़ी के, त वही त मौसी घर रुके रहे थोड़ा से, फिर वहाँ से आहन त डायरेक्ट घर ही आहन। तो अभी फिर मैं घर में संगवारी हो। तो अभी चलो आज के वीडियो ना अतने तक रखो संगवारी हो, छोटे से हे। तो वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कर दू, चैनल में नए हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और हाँ, एक बात तो संगवारी हो, आज ना वहाँ मेला गे रहूँ था, मतलब वहाँ कोकड़ी में, तो एक झन सब्सक्राइबर बहिनी मिले रहिस हवे, पर ओकर साथ वीडियो नहीं बनाहूँ, काबर वीडियो बनाहूँ कहूँ तो कोई कोई ला मतलब अच्छा नहीं लगे संगवारी हो, मतलब थोड़ा से शर्म टाइप से लगथे, लाज टाइप से, तो वही ओला बोले हूँ बनाबो से करके, तो नहीं बनाइस हवे, मिले ना अच्छा लगिस हे। कुछ गाँव के नाव बताइस हे, गाँव के नाव थोड़ा से भूल गए, गाँव के नाव बताइस हे, याद नहीं है, फिर याद है लेकिन अभी दिमाग में नहीं आथे। अच्छा लगिस हे, मस्त मिले हैं तो संगवारी हो, तो चलो, तो वीडियो ला अतने तक रखता हूँ, मिलता हूँ नेक्स्ट वीडियो में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और भोलेनाथ सबके रक्षा करे, सब स्वस्थ रहो, अच्छा रहो। तो हैप्पी महाशिवरात्रि और हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, राधे राधे।